जय जोहार, जय सतनाम संगवारी हो। काली मकर संक्रांति हे ना, तेकर नाम से मैं तिल के लाडू बनाहूँ। ठीक है। एदे गुड़ ला खोदत समझ गया। देखा। पिछले साल तो हमन लेके खाए रहेन संगवारी हो। पिछले साल खाए रहेन ना, ते मजा नहीं आइसे, काबर के कंजूस ला मंगाए रहे हों, त एकेच कन ला लाने रहिस हवे, खाए सने लागिस संगवारी हो। तेकर नाम से ना खुलेआम झूठ बोलत हस। तीन पैकेट लाए रहे संगवारी हो दुकान ला लेके, तेला आमे आधा घंटा में सरी ल खा के समाप्त कर दे रहा है भाई। बता संगवारी हो, तिल के लड्डू दुकान वाला कतका बड़ बड़ मिलथे, ए दतनी बड़ बड़ रथे। त काई होय तो तीन पैकेट लाए रहे हो, एक कन थोड़े होथे भाई वो तीन पैकेट हा। अब खाए के मन रहिसे त खा देव, त उसने बताबे जी सब झन ल तेहा। या त बताए लगथे ना, संगवारी मन ला भी पता होना चाहिए, खाए में एक्सपर्ट ह तेहा। खाए के चीज ला खाथे कैसे संगवारी हो? तेकर सेती ना, एक कंजूस हे कि मोला पता हवे, एकेच कन लानी, भले काहत वइसने हे, तेकर नाम से मेहा एदे तिल मंगाए हों हमर ननद घर ला। ये 2 किलो हरे संगवारी हो, अभी अतना के नहीं बनातों, 1 किलो कस ला बनाहूँ, बाकी ल बाद में बनाहूँ, फल्ली वल्ली डाल के। अभी सिर्फ तिल अउ गुड़ के लाडू बनाहूँ मेहा। लाडू कैसे बनाहूँ तेला अगले वीडियो में देखो संगवारी हो। अभी के लिए बाय बाय।